आप कभी शूटिंग में हो ना, आप लगही कि मतलब घर में खाना, मतलब चना ला लेथे, चना ला ले, अब कोई पूछ दे चिल्ला के, कोई चना खाही का भाई करे? का हीरो, का हीरोइन, का डायरेक्टर, का प्रोड्यूसर, हर आदमी को चना में एक मुट्ठा लेके चल। सीन है, फिल्म में एक सीन है, तो क्या पहले सिर्फ डमी दिस ओला, सिर्फ पानी भर कि नमक वाले वो आना चाहिए, तो ना किशन के वो नहीं आत रहिस उतना, नहीं, एक्सप्रेशन नहीं आत रहिस, तो मैडम ना फिर का करे, मतलब छुपा के देव कि बता के देव? नहीं, नहीं, छुपा के। वो ऐसा था कि ये ले, टेक ऊपर टेक ले रहा है, ले रहा है, ले रहा है। आते ही नहीं। मैंने कहा, यार, ठीक है, चलो ठीक है, देखते हैं ऐसे कि। और चाय में, ओरिजिनल चाय था वो, हाँ, चाय ही था। नमक। हाँ, ओरिजिनल चाय में इतना मुट्ठा पकड़ के पूरा नमक डाल दिया, ले भैया, बिना बताए इसको। मैंने कहा, भैया, अब ले चल, पी, चल, अब आएगा, अब आएगा, अब। हमर महतारी भाखा छत्तीसगढ़ी के आप मन के अपन चैनल जय जोहार के विशेष कार्यक्रम में आप जम्मो संगवारी मन ला चंपेश्वर गोस्वामी के जय जोहार। संगवारी हो, आप मन लगातार हमर कार्यक्रम ला देखत हावव, मया देवत हावव, अउ हमर ये कार्यक्रम म जब हमर छत्तीसगढ़ी में नवा नवा फिल्म जब रिलीज होथे, तो छत्तीसगढ़ी फिल्म के प्रमोशन घलो होथे, ओकर स्टार कास्ट घलो आथे। उही क्रम म आज हमर ये कार्यक्रम म एक जोरदार पिक्चर अवइया हे 30 जून के, अउ वो पिक्चर के नाम हे जीरो बनही हीरो। अउ वो आही 30 जून के, एक बार अउ मैं रिपीट करत हूँ। अउ ओकर स्टार कास्ट भाई मन कुरैशी जी, ऊपर ले सुपर की डुपर की सुपर डुपर ले ऊपर मन कुरैशी हमर बीच उपस्थित हे। डीओपी सिद्धार्थ जी हमर बीच उपस्थित हे। किशन सेन हमर बीच उपस्थित हे, पूनम साहू जी हमर बीच उपस्थित हे। अउ जेन सबो कलाकार के धुरी होथे, आधार होथे, अउ जेकर बिना कुछ भी नहीं हो पाए, जेला हमन निर्माता कहिथन, अउ निर्माता के साथ साथ निर्देशक, अउ खास बात, छत्तीसगढ़ के अउ छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के प्रथम, प्रथम, प्रथम अउ प्रथम, माने पहली महिला फिल्म निर्देशक भारती वर्मा जी हमर बीच उपस्थित हे। तो आप जम्मो के हमर ये कार्यक्रम में स्वागत हे। जय जोहार। जय जोहार। जीरो बनही हीरो। अतेक बढ़िया नाम हे अउ यहाँ तो हीरो दिखत हे, जीरो कोन हे समझ में नहीं इसमें। वही जीरो हे, जीरो रहिस पहली। मोरे कहानी ऐसे लगथे। अच्छा, कैसन ढंग ले मन होइस छत्तीसगढ़ी पिक्चर बनाए के? मन तो खैर पहले से था, ऐसा नहीं है। मन था। मन तो पहली पिक्चर से ही था। मन तो पहली पिक्चर से था, डार्लिंग प्यार झुकता नहीं से भी था। हाँ। और मेरा मन भी था कि पिक्चर बनाना है, अपनी जो भी स्क्रिप्ट है, स्टोरियाँ हैं, उस पे काम करना है, कुछ समाज सेवा को लेकर के। क्या है कि इसमें ये जो हमारा इंडस्ट्री का जो प्लेटफॉर्म है, वो बहुत ही, मुझे ऐसा, मेरे माइंड को ऐसा लगा कि बहुत बड़ा प्लेटफॉर्म है, अपनी जितनी भी भड़ास आप निकालना है, आप निकाल सकते हो। तो इसलिए मैंने ये रास्ता चुना। थोड़ी सी क्रांतिकारी हूँ, थोड़ी जैसे सी। नहीं, नहीं, वो तो जैसे मैं मिले वैसे मोला लग गे रहिसे, तो मोला थोड़ा सा माहौल बनाए लगिस आप मन सन बात करे के। तो जब सामान्य माहौल बनिस तब फिर स्टूडियो बुलाया मैंने। शुरू में तो महूँ घबरा गे रहेंव कि क्रांतिकारी स्वभाव हवे करके। तो पहली ले आप छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री जुड़े हवो? पहले से नहीं, अभी मैं 2.5-3 साल। 3 साल से, 3 साल से। पहला फिल्म बचपन से, हाँ, फर्स्ट फिल्म। बचपन से मैं सिंगिंग करती थी, लिखती थी, तो कहीं ना कहीं वो कीड़ा था। बहुत बढ़िया। सिद्धार्थ जी, आप डीओपी हो और आपो के बड़े बड़े किस्सा कहानी सुने हैं, तो ये पिक्चर में का होथे, डीओपी के काम बहुत चुनौती भरे होथे। हाँ। ये पिक्चर में मैं चुनौती नहीं पूछूँ, का मजा करे वाला पूछूँ मैं। हाँ, फिल्म में मजा बहुत सारी चीज में आइस। जैसे हमन जो मेन पार्ट में गाना शूट करत रहेन, तो एक लोकेशन रहिस हे। तो वो लोकेशन जब हमन ला दिखाए बर सब झन लेके गिस, तो हमन भारती मैडम मन बोले, "वहाँ कुछ नहीं मिलने वाला, रुक जाते हैं," करके सब झन ला भेज दे। फिर उसके बाद में बोले, "मैं जा रहा हूँ यार, बोर लग रहा है।" तो मैडम भी मोर पीछे, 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 पीछे। मैं बोला, "आप आ रहे हो?" "हाँ, आ रही हूँ, मैं भी चलती हूँ।" जाते जाते मैडम की हालत खराब हो गई, मगर हमन जब पहुंचे लोकेशन पे, तो वो इतना सुंदर लोकेशन है, और मोर ख्याल से छत्तीसगढ़ी फिल्म में पहली बार वो लोकेशन दिखे। एकदम अनटच है। एकदम अनटच है वो, छत्तीसगढ़ी फिल्म में आज तक नहीं दिखे। वो लोकेशन इतना खूबसूरत रहिसे कि जितना थकान रहिसे ना हमारा, पूरा मिट गया वो देख के। उसका रास्ता तो बताओ कैसा था कि कैसे मतलब, थक गई मैं। एक एक तो पहली अतका बड़ बड़ पत्थर। गाड़ी कम से कम 3 किलोमीटर बिना रोड के चलिस, फिर ओखर बाद पत्थर पत्थर वाले रास्ता में, फिर नदी आइस, नदी क्रॉस करेन, फिर ओखर बाद थोड़ा सा पहाड़ चढ़ के फिर नीचे उतरे, नदी भी पैदल क्रॉस करेन, हाँ, गाड़ी नहीं। अच्छा, सब कुछ सामान, मतलब हीरो या हीरोइन, हम सब कुछ ना कुछ पकड़े रहे हैं, कोई बोर्ड पकड़े हैं, कोई खाए पिए के सामान पकड़े, हम सब खुद पकड़ के गेन वहाँ पर। हमन ला भी जब हमन नहीं देखे, हमन तो हीरोइन आखिरी में देखथन, हमन जब नहीं देखे रहे तो हमन ला भी लगिस कि जबरदस्ती मेहनत कराथे मन ला, ले जाके जंगल में खड़े कर दी। लेकिन वो इतना खूबसूरत झरना है, ऐसे लगथे कि वो कोई आर्ट डायरेक्टर ओला प्रॉपर एकदम ऐसे सिनेमैटिक बना के चल बना के गया है, हाँ। और वो पहली बार वो चीज देखे ला मिली। और हमन भी जब गेन तो हमरो थकावट दूर, वहाँ बैठे बैठे कोई सुविधा नहीं रहिस हे, जमीन में बैठो, पत्थर में बैठो, लेकिन हमन पूरा दिन निकालेन। अब एकदम खुशी खुशी काम करेन, काबर कि जब इतना खूबसूरत लोकेशन मिलथे तो सब थकान भी हमन के मिट जाथे। भाई, कतेक बढ़िया बात है कि ये पिक्चर के साथ साथ छत्तीसगढ़िया कलाकार मन ला एक नवा लोकेशन घलो देखे मिलही। तो संगवारी हो, आप मन जरूर देखो ये पिक्चर ला। ओकर बाद में स्टार्टिंग में मैं जाहूँ मन भाई, सुपरस्टार है छत्तीसगढ़ी मूवी के, काफी दिन से आप साथ में काम भी करे हवो, ट्यूनिंग बॉन्डिंग बहुत जोरदार होथे, एक प्लानिंग होथे, दोनों के बीच में प्लानिंग रहिस के टाइप के कुछ मूवी करना है? हाँ मैम, जब स्टोरी जब शुरू से रहिस, जब स्टोरी जब लिखत रहिस, स्टोरी में जब बात रहिस, तब से हमन फोन में बहुत बात करत रहे ये चीज़ पर कि ऐसे बहुत सारा अलग-अलग टाइटल निकल के आइस हे फिल्म से, पर हम दोनों ही या और बाकी मन भी कोई कन्विंसिंग नहीं रहिस हे, बहुत सारा उल्टा सीधा टाइटल कुछ है, कुछ है, जो जो जैसे स्टोरी आगे बढ़थे। और फाइनली जब यही नाम निकल के आइस, तब हमन ला कम से कम टाइटल मिलिस। फिर एक क्या होथे, कभी कभी टाइटल के हिसाब से बहुत सा सीन बन जाथे। इतना है कि हर चीज में हमन डिस्कशन करके काम करेन, चाहे वो जब स्टोरी राइटिंग होतिस तब भी, और जब फिल्म बनाए तब भी। खासकर मैं, सिद्धार्थ मैम और आदिश, हमर जो क्रिएटिव डायरेक्टर रहिस हे, हम सब बैठ करके हर सीन के पहले पूरा डिसाइड करन कि सीन के ओपनिंग का होही, सीन के एंडिंग का होही। ऐसे नहीं कि चलो सीन करथन, प्रॉपर वे पे एक एक कट टू कट, एक डायलॉग, क्या ब्लॉकिंग होही, का होही, वो सब कुछ हमन डिसाइड काम करन। इतना इजी हो जाए वो सीन ला करना कि ये सीन के रस का है, ये सीन में हम का दिखाना चाहते हैं, एकर मकसद का है कि ये कॉमेडी वे पे ले जाना है या टोन नीचे रखना है, सीरियस करना है, रोमांटिक करना है, मतलब पहले से डिसाइडेड रहा है कि ये सीन के ये रस होना चाहिए, तो एक्टर मन भी ओकर हिसाब से एक्ट करे लग जाए। तो ये फिल्म में ये बहुत चीज खास रहिस कि पहली पूरा प्रिपरेशन हो जाए सीन के, तब जाके हमन वो सीन ला करन। फिसत भाई, मैं देखे हूँ आपो के काफी लोकप्रियता है छत्तीसगढ़ में, बहुत बढ़िया सिंगिंग करत हो, बहुत आगे बढ़त हो। भारती जी के साथ ये फिल्म में कैसे जुड़ना होइस? अब वही डार्लिंग प्यार झुकता नहीं, ये फिल्म हमन देखे बर गे रहे हैं। ये प्रभात टाकीज में, तब दीदी से मुलाकात होइस हे, तो वहीं से दीदी के फिर आशीर्वाद मिलना शुरू हो गए कि बिल्कुल आप सब ला लेके आगे कुछ करना है। तो दीदी के आशीर्वाद मिलथे कि डांट फटकार घलो मिलथे? दोनों, दोनों। कि मया घलो मिलथे, काबर कि मैं सुने हूँ दीदी सेट में भयंकर स्ट्रिक्ट रहिथे करके। हाँ, नहीं, नहीं, वो डांट और प्यार छुपे रहिथे, कहीं ना कहीं वो हमर भला रहिथे वो डांट। नहीं तो पिक्चर बने रही तो के बार डांट खाए सो, के बार का का खाए सो? मैं ही सबसे ज्यादा डांट खाए हूँ। हाँ, मैं ही ज्यादा खाए हूँ। तो जवाब एकदम सही है कि सही, सही। बहुत डांट खाए। सब ला ये लगथे कि वही सबसे ज्यादा डांट खाए। नहीं, नहीं, फिर भी काबर मैं ह गवैया आदमी है, क्षेत्र में का है, अपन गाथन तो अलग चीज रहिथे, लेकिन स्क्रिप्ट जो पढ़ना है, जो प्लस हमर जो शरीर की जो है, मैं, जैसे आदिश भाई है, क्रिएटिव डायरेक्टर है, तो ऐसे खड़ा होना किसन, अब बोले के भी तरीका वो नहीं रहिस हे, तो दीदी बहुत बताइस हे, और जानबूझ के वो ज्यादा नहीं डांटत रहिस हे कि अगर ये लोग कुछ बोल दूँ, नया नया लइका है, भाग मत जा। घबरा जी, ये करके वो प्यार आधा पिक्चर तो समझाए कर भी। चुके भाई। डांटने से पब्लिक के सामने डांटा जरूर, लेकिन अकेला में समझा के देख, किसन ऐसे ऐसे बात है, तो ऐसे कर, तो मैं समझ जाऊँ चीज ला। डांटे में का होइस ना कि वो भूल जाए, है ना? हाँ। तो ओकर बाद मैं एला डांटूं नहीं, प्यार से समझाऊं कि भाई ऐसे नहीं, वो प्यार में भी डांट रही है मैडम, मैडम सब भूल गया वो। ऑब्वियसली, ऑब्वियसली, अगर आप देखो, मेरा काम है आपको तराशना, है ना? मैं आपको पब्लिक के सामने अगर मैं नहीं डांटूंगी या मैं ऐसा आपके साथ नहीं करती हूँ, तो आप ही का मजाक फिर आप पब्लिक उड़ाएगी कि अरे यार ये क्या है, है ना? तो वो डांट भी था एक सोनार की जो डांट, जो हथौड़ा जो होता है ना, वो उसको सोने को तराशने के लिए होता है। तो वो डांट वैसी थी। लेकिन किशन, एक बात ल माने लगही कि तोला भुला जाही करके ना डांटत नहीं रहिस हे। मतलब, ये भी एक बड़े बात है। नहीं। बहुत देर तक मैडम कंट्रोल करके रखे रहे, "अब नहीं डांटू, नहीं डांटू, नहीं डांटू।" जब ज्यादा हो तभी डांटू। ऐसे नहीं कि हमेशा डांटे, पर कोई कोई सीन में जो ओला चाहिए, कभी कभी होथे, मैडम ही अकेले नहीं है, बहुत सारे डायरेक्टर होथे, जब ओला नहीं लगे कि यार ये सीन नहीं हो पाथे, ओला जो चाहिए वो नहीं मिलत हे, तो कभी कभी हाइपर हो जाथे। एक हमर सीन रहिस हे, एक लेक्चर वाला सीन रहिस हे, बहुत कॉमेडी है वो। लेक्चर देना रहिस हे ना सिपाही के साथ में, तो हमन स्टार्ट करेन कैमरा 9 बजे, 9 बजे करेन भाई? 8:30 बजे। 8:30 बजे कैमरा ऑन करेन। अब बताओ वो टेक उसका कब हुआ होगा, आप बताओ। उसको 5 से 6 घंटा लग गया, वो भाई एक सीन कर रहा था। पर उसने भी इतना ही लेकिन उसमें भी, हाँ, उसने मेहनत भी किया, हम सब ने मेहनत किया, पूरी धूप में पूरी यूनिट खड़ी हुई थी, लेकिन हमने उसको सपोर्ट किया, ना कि उसने डांट फटकार किया, सब सपोर्ट किया। नहीं, फाइनली वो सीन बहुत अच्छा हुआ इस पे। किशन कहा कर सकथस, कर सकथस, कर सकथस। और उसके लिए हम लोग बैठे थे कि जब उसका आए, कुछ तो निकल कर आए, है ना भाई? हम लोग सब धूप में थे और एक सीन करने के लिए पूरी यूनिट 5-6 घंटा वैसे ही, किसी के पास कोई काम नहीं, ये भी अपना वैनिटी वैन में बैठे परेशान हो रहे हैं, मैडम कब होगा, मैडम क्या है, मैडम क्या है। अब मैडम को तो सब यही बोलने वाले हैं कि मैडम अब क्या होगा, अब कैसे होगा, लेकिन मुझे तो सब लोगों को लेके चलना है, इसको कितना डांटना है, उसको कितना बोलना है, तो सब, तो बहुत सारा प्रेशर रहता है, बहुत सारा टेंशन रहता है यूनिट का, सब चीज का, बजट का। वही मैं बोलने वाला रहेंव। एक तो निर्देशक, ऊपर से निर्माता तो होना चाहिए। अब अभी तो रिलीज के बड़ा टेंशन होय, कौन कलाकार प्रमोशन करत हे, कौन कलाकार नहीं करत हे। अरे ना, मैं काम नहीं हूँ, अपन फेसबुक में शेयर नहीं करत, व्हाट्सएप में शेयर नहीं करत। बैक टू कैमरा के पूरा डायलॉग सुन ले सकते थे यार। तो यहू एक तो दर्द होही, थोड़ा बता ना कैसने कलाकार मन घलो सब। देखिए, मैं बोलती हूँ कि अगर आपको वो जिम्मेदारी दी गई है ना, आपके ऊपर विश्वास किया गया है, मैं अपनी बात नहीं कर रही हूँ, मैं अपन बात नहीं करत हूँ, मैं सबके बात करत हूँ ना। जो भी फिल्म मेकर है उन सब की बात मैं कर रही हूँ कि भाई तुम्हारे ऊपर पैसा लगाया गया है तो आपकी जिम्मेदारी बनती है, आपको इसलिए चुना गया है कि आपके फॉलोअर्स हैं, आप प्रमोशन कीजिए। हर किसी के लिए बोलती हूँ मैं, एक पर्टिकुलर एक बंदे को टारगेट करके मैं ऐसा नहीं बोल रही हूँ, या बोलना भी गलत है, लेकिन अगर आपके ऊपर अगर टीम ने या प्रोड्यूसर ने या डायरेक्टर ने या किसी ने आपके ऊपर विश्वास किया है तो आप उसके ऊपर खरे उतरो, आगे लेकर के जाओ, वो आप ही को दुनिया देखेगी। आप जितना प्रमोशन करोगे आउटपुट उतना ही मिलेगा। मेरा क्या है, मैं तो आज स्टार्ट हो, मैं तो खड़ी हो गई हूँ ना, मैं तो कल भी बनाऊंगी, परसों भी बनाऊंगी, मैं तो बनाती ही रहूंगी। मेरी जितनी स्टोरियां मैं सबको लेकर आऊंगी, है ना। मैं डायरेक्टर हूँ या प्रोड्यूसर हूँ, अपना पैसा खुद ही लगा रही हूँ, जैसे भी हो जो भी हो मैं तो करूंगी ही ना। आपको देखिए, अगर आप इसमें अगर आपको अच्छा नाम मिलता है तो आप देखिए कहाँ से कहाँ चले जाते हैं। आज अमलेश ने किया डार्लिंग प्यार झुकता नहीं, आज देखिए वो हीरो बन के खड़ा हो गया उसने, और कितना उसका नाम हो रहा है। ले चल मया शुरू हो गया, मया के कहानी का उसने जो इतनी सुपर डुपर ब्लॉकबस्टर उसकी पिक्चर रही। तो कहीं ना कहीं आर्टिस्ट को मेहनत करनी पड़ती है, आपको सेट पे भी मेहनत करनी पड़ती है, उसके बाद भी आपको मेहनत करनी पड़ती है। बहुत सही बात। थोड़ा बहुत अगर आप करेंगे तो आप ही की पिक्चर है, वो अकेले डायरेक्टर या प्रोड्यूसर की नहीं है। पब्लिक आपको देखने के लिए आ रही है, आप अपनी पब्लिक के लिए कीजिए, अपने लोगों के लिए कीजिए, अपनी ऑडियंस के लिए कीजिए, भारती वर्मा के लिए नहीं या किसी डायरेक्टर और प्रोड्यूसर के लिए नहीं। तो कलाकार की भी एक जिम्मेदारी बनती है, काबर कि जैसे होता है ना, बच्चा ला आखिरी तक के करना ही पड़े जब तक कि वो सेट ना हो जाए। तो फिल्म भी वैसी है, जब पहला दिन फिल्म शुरू होथे, वो फिल्म के शूट करना, फिल्म के प्रमोशन करना, जगह जगह पे जाना, वो सब हमारी जिम्मेदारी है। हमन ला वो सब चीज करते रहना चाहिए। ओमे दो फायदा होथे, एक तो फिल्म ला भी फायदा होथे, दूसरा वो आर्टिस्ट ला भी फायदा होथे कि वो जब जहाँ पे जाथे तो मीडिया के कवरेज या पब्लिक के जो कवरेज मिलथे, वो कहीं ना कहीं ओकर पॉपुलैरिटी वहाँ से पॉजिटिव ही जाथे। ऐसे नहीं है कि वो समय खराब हो गइस ओकर, वो समय खराब नहीं है, वो समय के यूटिलाइजेशन है। तो वो करना ही चाहिए हर आर्टिस्ट मन भाई, छत्तीसगढ़ी में कहावत है, "बो देन गहूं निकल गेन कहूं।" हाँ। है ना, ओमा काम नहीं चले। ओमे काम नहीं चले। बिल्कुल प्रेरक बात बोले, ये हर चैनल वाले के, हर निर्माता निर्देशक के दर्द है, जेकर दम में आप लोग नाम मिलत है, पहचान मिलत है, भले ही आपके सबो प्रोजेक्ट रहे, लेकिन मैं ये मानता हूँ कि कोई भी प्रोजेक्ट ला अपन पहला प्रोजेक्ट समझ के, चाहे दो आदमी शेयर करो, दो आदमी आपके फॉलोअर हो, लेकिन अगर इतना करके अपन आप ला कम से कम वो प्रोजेक्ट के साथ ईमानदारी के साथ जोड़ो तो। हमर बीच चुपचाप बैठे हैं, कहात हे मोर से सर कुछ पूछबे नहीं करत हे, मैं सुनेच बर आया हूँ का करके। पूनम साहू जी हमर बीच है, कैसन ढंग से आप ये पिक्चर में आप ला काम मिलिस हो, का मजा करे? मोर एक आदत है, मैं आजकल चुनौती बहुत कम पूछता हूँ, चुनौती सबके जीवन में। सबके जीवन में। चुनौती के साथ का मजा करे, ये बताओ। सबसे पहली तो हमन श्याम टाकीज में जब डार्लिंग प्रभात। प्रभात ना, सॉरी, प्रभात टाकीज में गे रहे, हमर दीदी से मिले हन। तो दीदी हमन ओ समय बातचीत करिस के पिक्चर हे, तो फिर आप मन ला दोनों झन ला कास्ट करबो कहिके। तो दीदी से हमन बातचीत करेन, फिर दीदी हमन ला दोनों झन ला ये पिक्चर में दीस हे। तो कहिन के दीदी के बहुत आभारी हन हमन के हमन ला दोनों झन ला पिक्चर में ले हे। अउ आप बहुत अच्छा सवाल पूछे हो मोर से कि एमा का एंजॉय मस्ती करे हो ये, तो एमा ना हीरोइन के घर मा मोर रहिस हे जेमा मैं 16 टेक, रीटेक ले रहे हो। 16 नहीं, ज्यादा रहिस हे वो। हाँ, मैं नहीं जानता। देखो, ये मजा है ओकर, ये मजा है ओकर। जतका पोल खोल सकत हो, खोलो। एकर ले समझ में आई सामने वाले मन ला कि भाई, पिक्चर में काम करना बड़ा नहीं है। आनंददायक होथे। एल्बम तो बनथे, लेकिन एल्बम का होथे कि एक बार चल होगे गलती तो दोबारा, दो बार में हो जाथे। लेकिन पिक्चर ऐसे चीज है ना कि डायलॉग के साथ। हाँ, थोड़ा सा कुछ होही तो नहीं, अउ अच्छे से हमन दीदी मन तो हमला डांटथे, लेकिन बात ये रथे कि अगर हम अच्छे से अच्छा करबो तो जनता हमला देखही तो अच्छा करे हे, बढ़िया करे हे, ऐसे है कि ओमन, हमन ये चाहतन कि ओमन बोले ऐसे ही है ना, तो ओमा हमन के बहुत सारा, मोर तो इतना सारा रीटेक हो रही थी, सब परेशान, सब और सबे नाम से परेशान रहिस हे, सही में वो दिन सब परेशान, हम मन भी काबर परेशान रहे, वो दिन केक कटना रहिस, तो सबके नजर केक ऊपर रहिस हे, हाँ। ये लेट करत रहिस हे, तो ओकर बस पूरा यूनिट परेशान रहिस। और केक कटने शॉट नहीं होता है, वो शॉट नहीं होता है, हाँ, केक कटने वो कैमरा के पीछे सिद्धार्थ भैया परेशान, कमरा के अंदर हमन परेशान, मतलब केक के दर्शन हो गए, लेकिन मुंह कब जाही करके। और वो दिन हीरोइन के बर्थडे मनाना रहिस हे, और भूमिका केक जी भी खराब हो रहा था ना। हाँ। नहीं, हाँ, हाँ, अपन घर में कतको खान पियन, सच बता तो। आप कभी शूटिंग में हो ना, आप लगी कि मतलब घर में खाना, मतलब चना ला लेते, चना ला ले, अब कोई पूछ दे से चिल्ला के, कोई चना खाही का भाई करे? का हीरो, का हीरोइन, का डायरेक्टर, का प्रोड्यूसर, हर आदमी को चना में एक मुट्ठा लेके चल दी। मतलब पता नहीं है शूटिंग के का क्रेज है, हमारा लगता है कि हमारे जन मन घर में खान नहीं, सब जन अपन घर जाके अच्छा अच्छा खात होही ना। वहाँ जो भी लेकिन वहाँ जो मिलते ना, सब चीज, सब में बहुत मजा आते। तो केक वाले जो बताइस ना, सब अपन घर में केक, लेकिन केक में ऐसे जानो मानो कभी केक नहीं मिले हमारा। नहीं, वो होथे ना, वो ग्रुप में मिलके हाँ, ग्रुप में हर चीज टेस्ट बढ़ जाते हैं। होटल के टेस्ट और बाहर के जो मिल के बनावे, चाहे वहाँ नमक ही क्यों ना ज्यादा रहे, तो वो एक बात रहथे। वहाँ सबसे बड़ी चीज होथे ग्रुप के। बकवास से बकवास, चाय भी जब वो चाय वाले पूछ रहे थे, चाय पियोगे? ऐसे लेते हैं, जानो मानो चाय नहीं मिली है। जबकि वो चाय देखे में ढर्रा लगाथे ना, लेकिन फिर भी हर आदमी, "अरे चाय, अरे चाय आया है," तो खुश हो जाते, चेहरा में अलग ही रौनक। अब वो सेट में अगर मन हावे तब तो फिर मन सब में सबके मन लगे रहते। अब लगा के रखने की कोशिश करता कि सबके मन लगे रहे। चाय से याद आया, इसके नमक, चाय में फिल्म में एक सीन है, तो क्या पहले सिर्फ डमी दिस ओला, सिर्फ पानी भर कि नमक वाले वो आना चाहिए, तो ना किशन के वो नहीं आते इसे उतना, नहीं, एक्सप्रेशन नहीं आते इसे। तो मैडम ना फिर का करे, मतलब छुपा के देव कि बता के देव? नहीं, नहीं, छुपा के। वो ऐसा था कि ये टेक ऊपर टेक ले रहा है, ले रहा है, ले रहा है। आते नहीं हो। यार, ठीक है, चलो ठीक है, देखते हैं ऐसे कि। और चाय में ओरिजिनल चाय था वो, हाँ, चाय ही था। नमक। हाँ, ओरिजिनल चाय में इतना मुट्ठा पकड़ के पूरा नमक डाल दिया, ले भैया, बिना बताए इसको। मैंने कहा, "भैया, अब ले चल, पी, चल, अब आएगा, अब आएगा, अब बहुत अच्छे से आएगा। ले ले, अब रोलिंग। अब चल, ठीक है।" मैं बोली, "कैमरा रोल करना भाई, है ना, ले लेना," ऐसे करके। ये जब पिया, हाँ, पूरा थूक थाक दिस तो वो वही चाहिए रहिस हे, वही चाहिए तो। ऐसा नमक डाल दिस। अब सिद्धार्थ भाई से पूछूं मैं, हाँ। पूछा था, थोड़ा सा सीरियस सवाल है। तेरे सीरियस हो गए पूछते पूछते। थोड़ा सीरियस हो गया। काबर कि वो बातें भी इसमें है। हाँ। पिक्चर में रोमांस सीन हावे कि नहीं है? हाँ, बहुत अच्छा अच्छा है। अब काबर कि भौजी ह मन ला मना कर दे हावे कि रोमांस टाइप के रोमांस सीन मत करे कर करके, तो वो सीन ला कैसे करे? नहीं, मोर ख्याल से भौजी मना नहीं करे रोमांस सीन करे। अच्छा, मैं अपन मन के कहा था। तोर यहाँ भौजी मना करे, मोर यहाँ भौजी मना करे। रही बात है, सीरियस सवाल कहाँ है? तो मजा वाला सवाल है। हमन तो एक से एक, मतलब, मन के साथ में बहुत अच्छा अच्छा रोमांस वाला वही नाम से मैं सीरियस करके बोला, मजा वाला सवाल है। हाँ, ज्यादा ही वाले रोमांस है। मस्त एक से एक रोमांस सीन है। फिल्म में देखबे, अभी ते गाना में एक सीन है, मस्त आग जलत है। और ये मन एक व्हाइट कलर के चादर में दोनों हीरो हीरोइन ऐसे लपेट के आगी तापत। बहुत रोमांटिक सीन है, देखते तारा वारा पूरा दिखा। पूरा चांद तारा सब अच्छा, अब मैं बता रही हूँ उस सीन का। उस सीन में क्या हुआ, जैसे ही इनको पता चला कि अभी ये वाला सीन होने वाला है, वो सरप्राइज सीन रहिस एक्चुअली। हाँ। सरप्राइज, किसी को हमन दिन में गाना खतम, सोचेन कि वाह, मस्त अपन रूम में जाबो, हो गई भाई, भयंकर ठंड रहिथे मेन पार्ट में। अब लगिस कि सीधा रूम जाबो, बढ़िया आराम करबो। अचानक बोलिस कि नहीं, एक शॉट बचा हुआ है। तो उसका हम लोग ने, मतलब एक पेड़ पे, वो मेरे माइंड में था, इनसे डिस्कस कर ली थी, भाई अपने को लेना है, बहुत मेन सीन है ये, ऐसा करके। तो इनको बताया, बोले ऐसा ऐसा लेना है मन, अभी चलो। अच्छा क्या लेना है ऐसा? अरे मैडम देखो कहीं का। अरे मैं बोली हो जाएगा, चल अभी चल, ऐसा बोल के मैं इतना ही बोली। अरे नहीं मैडम ऐसा होगा क्या? हाँ ऐसा होगा। अरे चल, अरे नहीं बोला, मैं यही तो मजाक ही करा थी करके। अच्छा मजाक ही। फिर उसके बाद मैंने बोला मन बनियान निकालना पड़ेगा। अरे नहीं मैडम कैसे कर रही? एक्चुअल में जो सीन का है, हमन करथन बहुत सेफ्टी से, लेकिन वो जब वो सीन शूट होथे ना, तो वो तो ऐसे लगथे ना कि भाई हम टॉपलेस हन करके, पर वो ऐसे नहीं रहे, हमन तो पूरा सेफ्टी से करथन, हमन ला मालूम है कितना करना है, कितना नहीं करना है, लेकिन वो सीन देखे ऐसे लगथे कि वाह, एक चादर में, वाह। मतलब खुद को देख के लगथे। हाँ। वाह, बोला तो नहीं लगे, वाह। दूसरा वाला लगथे, वाह, वैसे लगथे। पब्लिक को देखकर, ऑडियंस को देखकर भी लगेगा कि वो ऐसे, लाइक, उसमें कपड़ा नहीं है बिल्कुल भी, ऐसा लगेगा उन लोगों को। जबकि पूरा कपड़ा है, थोड़ा बता दो ना, खाली ना। हीरोइन के पापा सामने बैठे हुए हैं और ये भी कपड़ा पहना, फिर इसने क्या दिमाग लगाया, इसने बनियान नहीं निकाला, इसने क्या किया, पूरा बनियान को निकाल के इतना तक कर दिया। यहाँ तक शोल्डर निकाल के, शोल्डर निकाल के। चलो भाई, हाँ, चलो, हो गया। मैं बोली, नहीं, ऐसे नहीं चाहिए। मैंने ना, पूरा अनुभव हावे, टोपी पहना दिस। हाँ, मतलब, मोला पता नहीं कितना आथे करके, मोला मालूम है कि इतना इतना आथे। अनुभव, मतलब, अनुभव। मेरा बताने का मतलब यह है, या खुद जो बोल रहा है कि रोमांस नहीं है, इतना शर्माता है ये, इतना शर्माता है। खाली रोमांटिक ना, हीरो नाम बदनाम हों ना, सबसे तो मैं शर्माथों रोमांस करे में। बहुत शर्माता। करते समय कर देथों, लेकिन जब ओला देखथों ना, तो मैं मोर मुंह में खुद ऐसे रहिथों। अच्छा, ये कान में आके पूछते हैं, "अरे, सुधीर, गलत तो नहीं लगे ना? गाली वाली तो नहीं देनी?" पूछथों ये बात ला। खास कर कैमरामैन से, काबर कि मोला मालूम है, क्योंकि ये ब्लॉक एला पता है। हाँ। काबर कि हर कोई दाएं बाएं से देखथे। यही जो है, जो मालूम है कि जितना रिकॉर्ड करने वाला है, एला पता है कि कितना दिखना है ओमे करके। एडिट भी पता है कि नहीं भाई, ये 3 सेकंड के है। मैं पूछ लेता हूँ, कोई भी कैमरामैन से मैं सबसे पहले पूछता हूँ, "भाई, ये जो करा था, ये ठीक लगी कि गंदा लगथे, ये जो खड़े हैं ना, ऐसे बैठे ना, ऐसे।" अरे देख लो, देख लो मैडम, नहीं, देख लो। तभे तो मैं बोले हूँ कि ये मन हरे, मन के अनुभव के जो हाँ, वही अनुभव लाभ मिलथे, अउ निर्माता निर्देशक ला टपाक से टोपी पहना देथे, पता ही नहीं चले। ये बात है, यही एक प्रोजेक्ट के खासियत होथे कि देखने वाला ला नेचुरल लगे, नेचुरल लगे। परफेक्ट लगे। परफेक्ट लगे। अउ एक डायरेक्टर वही चाहथे। तो नहीं, बहुत ही रोमांस के सीन है तो म्यूजिक भी बहुत जोरदार होही। हाँ। कैसे बोला? म्यूजिक के बारे में। नहीं, बहुत अच्छा। अभी मार्केट में गीत चलथे, गोरी तोर पाँव के पैरी और सुन ना मोर कहना। अभी नया गीत आया अखंड, वो भी अच्छा चलथे। मतलब हर गीत ला आप एकदम चुनौती भरा गीत है, नया टाइप है। जैसे दीदी एक डार्लिंग प्यार झुकता नहीं, वो गाना दीदी वो कूके कोयलिया। कूके कोयलिया नहीं, एक और मया कर लेना। मया कर लेना, हाँ, वो पैटर्न दीदी की जो लिखवाथे ना, वो बहुत अच्छा लगथे। काबर छत्तीसगढ़ में ऐसे टाइप से गीत सुने बर नहीं मिले। एक मया कर ले करे गाना, वैसे अखंड निकले। अखंड के बाद एक वो है मउहा बिनन बर ले चलना, मतलब इतना अच्छा शब्द है, ओमे के शब्द में आप जाओ ना तो एकदम दिल छू जाथे सब। अभी तो मैडम कौन कौन ढंग से कैसे कैसे पिक्चर बनाथे, ओकर ऊपर तो एक अउ एपिसोड बनाहूँ मैं ना। जी, बिल्कुल। और अभी मैं रोक के रखूँ और ओमा भी डिटेल में चर्चा करिए। अभी जो हमर जो पिक्चर है, कॉमेडी के का बात है? कॉमेडी तो हर टाइम पे कॉमेडी। जैसे क्या है, ऑफ कैमरा आप बता दो कॉमेडी है, तब तो फिर ऑन कैमरा तो कॉमेडी बहुत, और सेट पे बहुत ऑन कैमरा पर कॉमेडी में हम सब तो करे हैं, ओकर बाद खास आदमी भी रखे ना, आर मास्टर नाम है आर मास्टर। वो भी बहुत फेमस यूट्यूबर है वो आर मास्टर। तो वो है कॉमेडी में अलग से, एक्चुअल में हमारे साथ ही है, लेकिन अलग से ओकर चेहरे देखो तो कॉमेडियन है वो। हीरोइन बहुत खूबसूरत सुने हो। सुने का, देख लो भाई, ते सुने का होता है, तो 3 तारीख के आपसे मुलाकात होगी। हीरोइन के बारे में कौन बनी, आप बोलो। सबसे ज्यादा कोनो ला भी, कोनो ताक झांक करथे तो कैमरा वाले। नहीं, नहीं, कैमरा वाले बताएं। हीरोइन के बारे में डायरेक्टर और स्क्रिप्ट राइटर से बढ़िया कोई नहीं बता सकता। चलो फिर आप बताओ। तो हीरोइन ऐसी थी कि अब वो में एक महिला दूसरा महिला की तारीफ करे तो का बात? क्या बात? ये देखिए, ऐसा था, मेरा उसमें एक सीन है जो ये सपना देखता है, मन उसमें सपना देख रहा है, और वो सीन है बिल्कुल लाइक वो पानी से निकल रही है परी की तरह, और वो सपना देखता है कि भाई वो एक यंग लड़का है, उसको कैसे सपने आते हैं और कौन सी लड़की किस तरह से सपने, तो वो वैसी मुझे चाहिए थी, लंबे बाल वाली, जिसकी आंखें बड़ी बड़ी हो, है ना, अच्छी सी खूबसूरत सी हो, और लाइक निकले भी तो बिल्कुल वाइट कपड़े में ऐसे निकले जैसे एकदम परियों की तरह, है ना, वो वैसा कैमरा। तो मैं ऐसे बताई, भाई वैसी लड़की चाहिए मेरे को। और लड़की ढूंढने के लिए मैंने इतनी लड़कियों को रिजेक्ट किया है। एक महीना सिर्फ एक महीना नहीं, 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 बहुत दिन भाई, बहुत दिन हमने इसे लास्ट मोमेंट तक, जब हमारी शूटिंग के 15 से 20 दिन बचे थे, तब जाके ना लास्ट मोमेंट पे वो फाइनल हुई थी। मैंने बोला यही चाहिए, ये लड़की चाहिए। एक लड़की तो फाइनल हो गई थी। हाँ। सुने हो? मुंबई की थी। वो फाइनल हो चुकी थी। हो चुकी थी। एक दिन उसका एक गाना देखे हम लोग, और वो जैसे स्माइल की, अपन फोटो में देखे तो फोटो में और रील में स्माइल नहीं दिखा था। अच्छा, दांत जैसे स्माइल की, उसका दांत देख के रिजेक्ट कर दिया। वो एडवांस देने वाला नहीं समझ। भाई, वो ये वीडियो मत देखने। मैं बोली, भाई, नहीं चाहिए मेरे को ये लड़की, ये कैसे हंस रही है? मैं बोली, नहीं। अच्छा, सब बात हो गई, फाइनल हो गई ना एकदम? हाँ, पूरी, पूरी, पूरी फाइनल हो गई, डिटेल पूरा सब अमाउंट। अच्छा, मैंने मन को भी दिखाया, मन ने भी फाइनल कर दिया, सब लोग देखे, वीडियो कोई नहीं देखा था उसका। हाँ, उसका वीडियो कॉल, वो जैसी हंसी तो ऐसे लगे, बाप रे राम। मैं बोली, नहीं भाई। तो फाइनली जो हीरोइन ले हो, हाँ। जेकर अतेक अतेक तारीफ करत रहे, वो हीरोइन के बारे में घलो थोड़ा बता दो। मैं सुने हूँ उड़ीसा के सुपरस्टार वो बहुत ही, हाँ, उड़ीसा की भी सुपरस्टार है और उसकी अभी एक मूवी चंद्रमा करके रिलीज हुई है, है ना? बहुत ऑल ओवर इंडिया। हाँ, पैन इंडिया रिलीज हुई। Pan India. Picture में वो जो है, वो 10, 11, 12 साल की रहिस, तब से काम कर रही है। तब से, और पूरी पिक्चर उसकी हिट है, सारी पिक्चरें उसकी हिट है और बहुत ही अच्छी लड़की है, बहुत खूबसूरत भी है। और अभी वो पढ़ाई कर रही है, मात्र वो 22-23 साल की है, अभी पढ़ाई कर रही है, ज्यादा बड़ी भी नहीं है। और बहुत अच्छी लड़की है, बहुत अच्छी लड़की है। अभी समिलहा बात करके मोला इतना तो यकीन हो गया हवे, और 101% ये पिक्चर सफल है, सफल रही। आप सब ला शुभकामनाएं। काबर कि ये पिक्चर में रोमांस है, ये पिक्चर में कॉमेडी है, पिक्चर के म्यूजिक बहुत बढ़िया है। लोकेशन के बारे में सिद्धार्थ भाई बता दिस, किशन भाई तो बताते हैं कि जेकर इतना सारा रिटेक होए हवे, ओकर तो जोरदार अभिनय होही, है ना? पूनम बताते छे, और हमारे निर्माता निर्देशक भी बताते। और सबले बड़े बात है, हमारे मन भाई हा तो मोला स्टूडियो में आए के पहले ये बारे में बता दे हवे। ये पिक्चर ला पब्लिक हा सिनेमा हॉल तक काबर देखे बर आही, आप मन बताओ। देखिए, सिनेमा हॉल, क्या बोलूं, मेरे तो अभी ट्रेलर ही इतना चल चुका है, तो उससे मैं मतलब काफी पॉजिटिव फील कर रही हूँ, है ना। आज तक का उसने रिकॉर्ड तोड़ दिया, उतना ट्रेलर आज तक किसी का चला नहीं है, पहली बार वो हुआ है। तो इतना तो मैं समझ गई हूँ कि मेरी जनता मुझे प्यार दे रही है। दूसरी बात यह है कि पिक्चर में इतने सारे सीख हैं, मैसेज हैं अपने लिए, देश के लिए, अपने परिवार के लिए, है ना। और दूसरा ये है, आप अगर आते हैं उसको तो आप 100% एंजॉय करके जाएंगे। बहुत उसमें कॉमेडी है, फुल आपको रोमांस मिलेगा, एक्शन मिलेगा, सब कुछ भरपूर हमने मसाला पिक्चर में दिया हुआ है, ताकि 2 घंटा अगर आप आए तो आपको ऐसा लगे कि भाई ये पिक्चर पैसा वसूल है। और 100% मैं ये बोलूंगी कि आप एक बार आएंगे तो दोबारा फिर आएंगे, क्योंकि पिक्चर इतनी अच्छी है। लोग जो शिकायत करते हैं हमन ला कि तो आप मन थोड़ा अलग हटके भी कोई फिल्म बना करके, हमरो एक जिम्मेदारी रहिस कि बहुत दिन से हमन भी एक टाइप के फिल्म बनाते हैं। एक्चुअली एक टाइप के नहीं है, फिल्म अलग होथे, लेकिन लोगन मन ला ऐसे लगथे जेमन नहीं देखे। ये फिल्म ऐसे है जेमे वाकई में कॉमेडी तो है, लेकिन कॉमेडी भी कटाक्ष वे में है कि परिवर्तन, हम सब मिल के परिवर्तन कर सकते हैं। पर्टिकुलर हमला शुरुआत करना पड़ही। एक सामाजिक संदेश है, लेकिन वो भी जिस स्टाइल में दे गए हैं, ऐसे नहीं कि खड़े होकर सिर्फ भाषण दिए जाते, ऐसे फिल्म नहीं है। ऐसे वे पे, ऐसे स्टाइल में वो सब संदेश दे गए कि जब आदमी देखे तो वो मुस्कुराते हैं, वो संदेश लेकर के जाए। तो पब्लिक जो हमन शिकायत करथे कि हमर भी समाज के प्रति कोई जिम्मेदारी है, तो हमन वो निभाए के पूरा कोशिश करे हैं। साथ में रोमांस है, एक्शन है, ड्रामा है, माँ के जो पक्ष होथे, जो ओकर संघर्ष होथे, वो भी थोड़ा दिखाए गए है कि एक अकेला माँ जो होथे, वो अपन लइका ला कैसे पालथे, कितना मेहनत करथे। तो हमन अपन तरफ से हर इंग्रेडिएंट्स डाल के फिल्म बनाए हैं। और पिक्चर के जो गाना लोगन मन, मैडम के चैनल बहुत नया है, जब वो गाना डालिस तो 15-17 हजार फॉलोअर, 13 हजार करीब है, लेकिन वो गाना के व्यू देख के आप नहीं लगी कि वो कोई नवा चैनल में डाले है। दूसरी बार ट्रेलर जो है, वो हमन डार्लिंग प्यार झुकता नहीं फिल्म अटैच करके डाले रहे हैं, तीन बार चलते होंगे। आज मोर ख्याल से 50 लाख से ज्यादा वो फिल्म के व्यू है। तो ट्रेलर अगर एक बार भी देखे जाए तो 50 लाख व्यू तो वहीं से होगी, तो 5-7 लाख अलग से जो सेपरेट है। 60-70 लाख व्यू कोई ट्रेलर के होना आज तक के तो नहीं हुए। मैं खुद इतना फिल्म बनाया हूँ, आज तक के कोई भी फिल्म के ट्रेलर इतना नहीं चले जितना ये चले है। तो हमन ला उम्मीद है कि फिल्म तो लगभग 50-60 लोगन मन तक के वो चले गए हैं, अपन ट्रेलर दिखा चुके हैं। हमें लगता है कि अगर ओकर 10% भी अगर पब्लिक सिनेमा घर तक के आ जाही, तो 10% पब्लिक बहुत ज्यादा हो जाथे, 5 लाख पब्लिक हो जाथे 50 लाख के। तो हमन ला पूरा उम्मीद है कि हमन अपन प्रेजेंटेशन लोगन मन ला दिखा चुके हैं, थिएटर तक के आना वो ओकर मन के जिम्मेदारी और है। एक इस तरह से होता है ना कबीर जी, एक तरह क्या होता है ना, पब्लिक ना बहुत माइंडेड है, उसको म्यूजिक कैसा लगा, उसने एक्शन कैसा देखा, उस पिक्चर में टेक्निकली क्या उसमें हुआ है यूज, या किस तरह से पिक्चर की लय होगी, वो ना ट्रेलर देख के समझ जाती है। उसने इतने भर भर के कमेंट्स में प्यार दिया हुआ है, इतना बोला गया है, बहुत बहुत, कहीं भी एक भी 99% पॉजिटिव कमेंट। एक चीज है, मतलब वो तो ते भी देख सकते, पब्लिक भी देख सकते, वो चीज में झूठ भी नहीं बोल सकन हमन। 99% पॉजिटिव कमेंट है फिल्म पर, मतलब जो ट्रेलर आया ओकर पर, डेफिनेटली ट्रेलर लोगन मन पसंद, जो देखे वो पसंद मैं नहीं बोल सकती किसी ने एक आध किसी ने कर लिया या ऐसा कुछ। कमेंट तो मैं भी पढ़े। हाँ, तो लेकिन उसमें पूरे पूरे कमेंट हमारे बहुत अच्छे, और सबके लिए, चाहे वो किशन पूनम के लिए हो, चाहे वो भूमिका और मन के लिए हो, चाहे कैमरामैन के लिए हो, चाहे डायरेक्शन के डिपार्टमेंट का हो, चाहे सबके लिए उन्होंने भरपूर प्यार दिया है। अभी से वो मैंने अपने आर्टिस्टों को उनको जो कैरेक्टर जो दिया है, उसको वो अभी से पहचान रही है, तो ये मेरे लिए बहुत बड़ी सफलता की बात है। क्या बात, बहुत बहुत बधाई हो किशन। हमर संगवारी मन ला कहो, हमर पिक्चर ला देखो। बिल्कुल, आप सबसे निवेदन है कि इतना सबके मेहनत है और सब ला जैसे आशीर्वाद देवा, तो हमर टीम ला भी आप, हमन ला उम्मीद है कि बिल्कुल आप सबके आशीर्वाद मिलही। तो ये आशीर्वाद घर तक नहीं रहना चाहिए, बिल्कुल थिएटर तक दिखना चाहिए। तो आप सबसे हमर निवेदन है कि पूरा परिवार सहित 30 तारीख के आहू सिनेमा हॉल में और हमर पिक्चर जीरो बनी हीरो बिल्कुल आशीर्वाद दो। पूनम। वही बोलना चाहूँ मैं पब्लिक, जनता मन ला कि 30 तारीख के झारा झारा नेवता है, तो बिल्कुल 30 जून के आहू, हमन श्याम टाकीज में रहबो, तो आप मन ला बिल्कुल झारा झारा नेवता है। मोला है नहीं? सब ला है, सब ला बोले हो, मतलब। सिद्धार्थ जी। हाँ, पब्लिक ला ये निवेदन है मोर कि बहुत मेहनत से एक फिल्म बनथे और बहुत मेहनत करथन हमन सब जन मिलके। तो हमर मेहनत ला देखे बर एक बार आओ आप और देखो कि फिल्म कैसे बने है, और पक्का मोर कॉन्फिडेंस है कि आप मन ला बहुत पसंद आही फिल्म। त संगवारी हो, 30 जून के छत्तीसगढ़ के भिन्न भिन्न सिनेमा घर में ये पिक्चर लगही, तो आप मन 30 जून के ये पिक्चर ला जरूर देखू। पिक्चर के नाम है जीरो बनही हीरो। पिक्चर के नाम है जीरो बनही हीरो। देखू संगवारी हो, अवैया है हमर जम्मो सिनेमा घर मा, त मया बना के रखू। हमर पिक्चर के नाम है जीरो बनही हीरो। त संगवारी हो, आप मन आज मिले हो हमर जीरो बनही हीरो के स्टार कास्ट से, और पिक्चर के बारे में बहुत अकन हमन बात करेन। हमला तो लगत है कि भाई हम आजे देख लन पिक्चर ला करके, लेकिन हमला अगोरा करे लागही 30 जून के। तो 30 जून के आप मन पिक्चर ला जरूर देखो। आप सब हमर चैनल में आए, तेकर बर आप जम्मो झन ला, पूरा टीम ला बहुत बहुत धन्यवाद है। जय जोहार। जय जोहार। और संगवारी हो, ऐसने हमर कार्यक्रम ला लगातार देखत रहो, नवा नवा कलाकार और नवा नवा उदिम के साथ हम फिर आप मन संग जुड़बो। तो अब देवा विदा, आप जम्मो संगवारी मन ला चंपेश्वर गोस्वामी के जय जोहार।